हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। डीजे अजय लाइव रिकॉर्डिंग स्टूडियो बथुआ बाजार। होते सुबह भइल बड़का बवाल रे, सिकंदर के साथे रहले विकास निहाल रे। होते सुबह भइल बड़का बवाल रे, सिकंदर के साथे रहले विकास निहाल रे। मिठुन राजा के मारे में माजा, मिठुन राजा के मारे में माजा, टूटल बावे गोड़। ए सखी 3:30 बजे भोर में, ए सखी 3:30 बजे भोर में तारा गइलिया रवा मोर। ए सखी 3:30 बजे भोर में तारा गइलिया रवा मोर। ए सखी रहे सुबह के टाइम, ए सखी रहे सुबह के टाइम, गलिया में होत रहे शोर। ए सखी 3:30 बजे भोर में, ए सखी 3:30 बजे भोर में तारा गइलिया रवा मोर।